नेंडु मावा हीरापुर नाटे मावोर पटेल साहब तोड़सम विष्णु पटेल आने महाजन देवरी आने इद नेटा कार्यक्रम नगा तोड़सम परिवार तगा तोड़सम हरिदास, सीताबाई, अनिताबाईना आने मधुकर, रजिताबाईना पोरोल दोसवाल नामकरणम, तेलुगुते नामकरणम इंतेर। मा कोयने पोरोल दोसवाल इनवल कार्यक्रम नगा वातोम। नावा पोरोल कुमरम यादवराव, अनि बावना पोरोल भीमराव, बेना पोरोल तुर्पाबाई, मनवल नार नावा सुंकिड़ी, मंडल श्रीकोंडा। अनि इद कार्यक्रम नमगा पवित्र पूस महीनत्ता दिवस नेंडु ममटु पोरोलता इरुवल कार्यक्रम मान अदेनगा वरा महाराज इंजेर इत्तेके वायवल आता। उरकुन वेले वेले जय जंगु, जय लिंगु, जय पेरसापेन, जय गुरु। आने इद नेटा पवित्र 12 महीना नलतेरे इद नेंडु पूस महीना, पवित्र पूस महीना। तेनगा मावा धर्मतुन रक्षण कीवल, म्हणजे धर्मो रक्षि रक्षित इंजेरे भगवद्गीतात गीते। दहनु मावा धर्मतुन ममट रक्षण कीतेकेने माक धर्म रक्षण कींता। सेल्वेके सोतेके धर्म रक्षण किया परो। अदेन लासी मावा नेम, नेकी, नियमम, रीति, विचारते ताकवाल इद महीना, पवित्र इद महीना अनि बावे महीना। अदेन लासी जंगुबाईना इंके पेरसा पेंदा, इंके जंगुबाईना पूजा आंता, पेरसा पेंदा पूजा आंता, अवल पेंदा पूजा आंता, आने उंडे वेले वेले पेन मंता, अवेक नगरे पूजा इन नुड़ी किसेर मावा धर्मदगा मंता। अदेन लासी इद ममटु इद आचरण पाटिंचतेकेने माकुनु पेन येस सींता, बरकत सींता, विद्या सींता, धन सींता, अनि ज्ञान सींता, बुद्धि प्राप्त कींता, बलगिर सींता। अदेन लासी इदु पवित्रमैन मावा गोंडी धर्मतुन पालन कियाना, अनि हर वरोरु ममटु जंगुबाईन पोरो, पेरसा पेंदुन पोरो, लिंगु बाबन पोरो, इनु रोजी सक्रेन तेच्ची, मावुर दीक्षा वालिन गिरे, दिवेनिर सिसी बचोर सादरिते, इद हीरापुरत रोपो नाटे, ननु इंके यवनल वासेर नालु सीयुन जोकंगातोन इगे वांतोन्ते, ऊर नाटनागा पवित्रमैन हर बाजार तगा हर इदु सोनवल गल्लितकुनु मुग्गुंगु पुंगाकु अनि सक्रेने 3 बजे तेच्चिकुनु, दीक्षा वालिर दिवेनिरु सीसिकुनु अगा प्रार्थना इंतेर बै आनंदमने बै पवित्र अनि ऊरकुन गिरे जंगुबैया बत्तई कमी कीसेर सेले। नन वांतोनु एनु नंते चुडुसी कांडिन बत्ती वांतुन गडल चूडंतोन ऊर उचुर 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 परिवर्तन इनवल ऊरु अभिवृद्धि आसे मंतेर अनि ऊरकुन बतल इंजेर इत्तेके ऊरा मनदगा नेंगता, ध्यानतगा नेंगता, निंता, अनि ऊरा मनसनगा नेंगता, ऊरा शरीरतगा नेंगता, ऊरा जीवतगा नेंगता, आतल ऊरु आध्यात्मिक चिंतनते ऊरु वेल्ले ताकसेर मंतेर, अनि ऊरा रोहकनग ऊरा रोत रोपो गिरे जंगुबाई पेनु ऊरु प्रति उंदी दिवस 365 रोजकुनगा, प्रति रोजकुनगा ऊरु ताना सेवा कींतेर। अदेन लासी जंगुबाई पेन इनवलु पतिव्रतलान अनि तान पोरो अष्टसिद्धि नवनिधि अद सीवलांदु, संतन सीवलांदु, विद्या सीवलांदु, बुद्धि सीवलांदु, समदी कामक तानंगे, तानाई माया, तानाई लीला, अनि तानाई बेरेंकी माकुनु वाचिकिन, पोसिकिंता, समदी ताना मंता। अदेन लासी हीरापुरतगा नमट नेंड वातोमु, अनि नेंडु पोरोल दोसवाल कार्यक्रम आता, सोबते जंगूर अनि मावुर लिंगूर बाबलिरु, समदिर इगटर पटेल, महाजन देवरिकुनु ननु वेहांतोन की उंडे जंगुबाई पेरसा पेन ऊरकुनु वेले वेले चोकट आयिरु, ऊरा गावगड़त रोपो सितुर शांति मनी, सितुर सावली मनी, अनि येस बरकत मनी, विद्या बुद्धि वाई, अनि कांट्रे साड़ंग करियिरु, चोकोटनंग वाइट व्यासंतुन सुटी कियिरु, अनि चोकोटना मार्गनके वायिरु इंजेरे ननु जंगुबैयन अनि पेरसा पेंदुन, श्री शंभु महादेवन अनि एदो नन कोटि कोटि ननु नमन कींतोन, जय गुरु वेहांतोन इंजेरे इचोर वेहचिकुनु मावोरु यूट्यूब वाले मावोरु वलगोंडा तलगिरे संतोष मामल कोटनकु वातोरु ओनगिरे जंगुबाई दीक्षते मंतोरु ओरगिरे उंडे मम्मटगिरे ओनकुन आशीर्वाद मंता। बग बग मावा कार्यक्रमलकु जरगंतंग अगग सोंजिकुनु यूट्यूब बचोरे तनकु करी माता चोर कीसिकुनु इद प्रचार कींतोरु, ओनकुन गिर जंगुबाई चोकोट आनंदिरी, वेले वेले ओन चोकोट गड़े माई, अनि ओन रोन रच्चा धन दौलत चोकोट नांदी माई इंजरे, मामट इंदल गिरे जंगुबाईनु पेरसा पेंदुनु, अनि एतमा पेंदुनु ओनकुनु मा इंदल गिरे प्रसन्न आम इंजरे ओनकुन कोटि कोटि जय गुरु वेहचेर मंतनु। इचोर वेहचिकुन बताई नन चुडुसी बालनांदुन, बताई तप्पु दाया वड़कनेके वड़कनेके ते तान चुकी, आता तप्पुतुन माफी कीकिट इंजरे इचोर वेहचिकुन जय गुरु, जय पेरसा।